को देखी लागुची तू काहाको भलो पाउछु मोर किछि काम नाही जे मु काहाको भलो पाइबी आ एते काहे की भुले होछु जे तू न कहले भी आमे सब जानिचु तू राती बेले एकला एकला बसी तारा गुणुचु कामरे बिल्कुल मन दउनु एटा कोन मिछ कथा मिछ सब मिछ बेसी अब बकर होनी चलो काम जीवा टाइम ही हेलानी देखिलो एई जे तो मोरे नाही आज पूरा छुट्टी और कोठी काम हो जिबो आलो मोर तो बिल्कुल मने नहीं बढ़िया होची चलो आज हम बुलबा को जीवा बहुत मजा करबा ओ चलो एका का बुलिबा कोले कोन भलो लागि बा चलो न हमें संग होई जीवा मजा करिवा लाला बाबू तू हमर जिया पिला रहिबा बागरे काई क्या जीजू हेलो केमिति आसीबिनी कह फुल तते पुरा टिके देखिबा को आसीथिली कोन केबे जियो देखिनु की देखिसी ए लाला ता जीवन अनेक छियो देखिछि हेले फुल तोरी भली आदिवासी माल कदी के छियोई एते ब्यूटी हेतिबो सेही कथा मके विश्वास कर मेला तोरी भली सुंदरी ए लाला जीवन रे केबे देखि नथिला लो मुई सुंदर हेले तमर कोन जाउची मोते तो देखि चाललो एतरो जाओ ए फुला जेबे कुआडे को तते पुरा गोटे कथा कहबा को आसीची ए फुला कहबी रागिबनी तो सतरे फुला तोते मु देखि साला परे मो मनरे तते जगह दे सारी चाइबे तते मु भलो पाई सारी छी लाला बाबू एंती कथा कहि बारु जो तमक टिके लाज लागबा कथा ए फुला अलो लाजो को लागिबो का फुला मु छी ए कंपनी रो मैनेजर तू जदि चाहबो मु तते बा हेबी लाला बाबू आमे गरीब लोग केले भी आमरी जो देते सोचता नाही जे आमे कारात्रे दे देबो तुमे शिक्षित लोग एई करी एते मूर्ख परो जे ऊपरे आके बगौछ ए फुला ए मेले तू खाली बोलो देते फुला तू जदि मते मने दे देबो तते मु बाहबी तते काम करबा को पड़िबो रे अलो ई कंपनी तू बेसी काम करिबो रे फुला कम काम करिबो मो सहित रहिबो गाड़ी रे बुलिबो सोना गहना पिंधि पाट साड़ी पिंधि स्टाइल मारिबो तू बेस वाला जानी छु फुला ए मैनेजर वाले सब कंपनी रो मैनेजर वाले सुंदरी मान को नहीं खेल खेलते हेले मोर बड़े खराब अभ्यास जो सुंदरी आसे मु ताको पसंद करे और मोर हबी हला ताको मु निजर करे ओ देखिबू सेटा केमिति हबो तू देखिबू तू खाली सॉइल हेला देख फुला केमिति होजी तू देख काम पाई हमको गारू नहीं आसीतिलो जानी गलु तुमे माने मनीष नुह शैतान एले मने रख बाबू तुमे जो आशा करिछो ता केबे सत होबनी चलो रे ओ लाला लाल केला राहुल केला सब उठे चले बो पाला मोरी भाई सब छामेला मेरे जब हाथ मारे एठा तू चली जीवा मो मनीष पड़िया को धिक्कार कर चली जीवो भुला भुला था पड़े लाला के मैं पसंद करेनी मार भुला आउ थोड़े मार अबे मार
ଚାଲିଛେ ସବୁ ବାବୁ ତମର ମ୍ୟାନେଜର ମତେ ବାହାଇବାକୁ କହିଲା ମୁଇଁ ମନା କରିବାରୁ ମୋର ଇଜ୍ଜତ ନେବାକୁ ବସିଥିଲା। ଲାଲା ଏ ଝିଅମାନେ ଆମମାନଙ୍କୁ ଭରସା କରି ଘର ଦ୍ୱାର ଛାଡ଼ି ଏତେ ଦୂର କାମ କରିବାକୁ ଆସିଛନ୍ତି କେବଳ ପେଟ ପାଇଁ। ଆଉ ତୁ ସେମାନଙ୍କ ସହିତ ଏମିତି ବ୍ୟବହାର କରୁଛୁ ଛାଡ଼ିବି ତୋତେ ଆଜି ଏଇଠି ବାରି ବାରି ଜୀବନ ମାରି ଚେକ୍ କରିବି। ନାଇଁ ବାବୁ ନାଇଁ ମତେ ମାରୁଥିଲି ବାବୁ ମୁଁ ଟିକେ ମାଲ ମାରି ଦେଇଥିଲି ତ ସେଇଥିପାଇଁ ଭୁଲ ଠାଇକି ଏମିତି ଭୁଲ ଆଉ କେବେ ବି ହବନି ମତେ ମାରନି। ମଦକୁ ନିଶାରେ ଭୁଲ କରିବୁ ତୁ କିନ୍ତୁ ବଦଳାବି ବି ମୁଁ ଆଉ ମୋ ପରିବାର ଦରକାର ନାହିଁ ତୋ ପରେ ବେଇମାନ। ଆଜିଠାରୁ ତୋ ଚାକିରି ଗଲା ତୋତେ ମୁଁ ଆମ କମ୍ପାନୀରୁ ବାହାର କରିଦେଲି। ଚାଲି ଯା ଠାରୁ ଆରେ ଚାଲି ଯା। ନାଇଁ ବାବୁ ନାଇଁ ବାବୁ ନାଇଁ ଆପଣ ମତେ କମ୍ପାନୀରୁ ବାହାର କରିଦେଲେ ମୋ ପରିବାରଟା ଭାସିଯିବ ବାବୁ ମୁଁ ମରିଯିବି ବାବୁ ମୋ ପରିବାର ଭାସିଯିବ ମତେ କ୍ଷମା କରିଦିଅ ବାବୁ ଏମିତି ଭୁଲ ମୋ ଜୀବନ ଆଉ କେବେ ବି କରିବିନି। ମୁଁ ଆପଣଙ୍କ ଗୋଡ଼ ଧରୁ ଯଦି ଭୁଲ ମାଗିବାକୁ ଚାହୁଁଛୁ ତାହେଲେ ଯା ସେ ଝିଅର ଗୋଡ଼ ଧରି ବୋଲ ମାର ସେ ଯଦି କ୍ଷମା କରିଦିଏ ତାହେଲେ ମୋର କିଛି କହିବାର ନାହିଁ। ଠିକ ଅଛି ମୁଁ ସବୁ କରିବି ବାବୁ ଆପଣ କଥା ମୁଁ ମାନିବି ମୁଁ ଭୁଲ କରିଛି ମୁଁ ଭଉଣୀ ମୋର ଭୁଲ ହେଇଯାଇଛି ମତେ ତମେ କ୍ଷମା କରିଦିଅ ଭଉଣୀ ଏମିତି ଭୁଲ ମୋ ଜୀବନ ଆଉ କେବେ ବି କରିବିନି। ও এলাইলা ভুল করবে আউ কেমা মাংবে বড়িয়া লোকারি ଆସିଛୁ କେବେ ବି ଝିଅମାନଙ୍କ କ୍ୟାମ୍ପରେ ଆସିବୁନି ଯଦି ଆସିବୁ ସେଇଥିରୁ ତାହେଲେ ତତେ କେହି ବଞ୍ଚାଇ ପାରିବେନି। ଠିକ ଅଛି ବାବୁ ଠିକ ଅଛି ଏଇ ଲାଲା ତା ଜୀବନ ଆଉ ଝିଅମାନଙ୍କ କେବେ ବି ଆସିବନି ଆସିବିନି ବାବୁ କେବେ ଆସିବିନି। ସେ ଲୋକଟା କେତେ ଡେଞ୍ଜର ତୁମେ ଆସି